लगा, लगा। अरे ये फटकन हे मालिक। फटकन ल हटा, चटकन दे। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। मालिक। कब से ड्रामा करने शुरू किए तुम लोग? नहीं करत हो। नहीं, शूटिंग करत रहे मालिक। शूटिंग करता, शूटिंग करता है साला, शूटिंग करता है। ये दाई। सेक, सेक बेटा, सेक। इधर आओ रे दरोगा। हाँ, हाँ, मालिक। अरे मुंशी। माँ कसम। ये तो प्रेम सागर गदर अरे लगा है। ओरिजिनल है, ओरिजिनल। माँ का दिल मोर जलत है। कौन है? यहाँ? अरे क्या माधुरी दीक्षित लगत जरा मालिक। गौर करो, गौर करो। या मालिक, ये तोरे बहिनी बहू दिखत हे। इसीलिए तो बोले जा रहा है मैंने। तोरे बहिनी हरे? साला ये कौन लड़का है ये? ये हाँ? हमारे खानदान में इसने हाथ लगाने जा रहा है ये वो। तो गरीब के टूरा है। गरीब का लड़का, उनको एक साइड करो, मार मार के स्थायी करके धुलाई कर देते हैं साले को। मैं साले गुरगुरा तोला हमारे राज खानदान में हाथ लगाने की इनका हिम्मत कैसे हुआ? चले गुरगुरा। अरे पकड़ो इसको, साइड करो साले इनको। रखो, यहीं पे रखो साले को। रखत हो, रखत हो। अरे चुप, इस लड़की को रखो, यहीं को रखो। पकड़ के रखे हो मालिक। इनको रखो। ते का समझथस रे? सामने लाइए, सामने लाइए। हाँ, सामने ला। ये अपना बहना है। एकदम। इनको तो पकड़ के रखो साले इन लोग को। रखे, रखे। रखे रहो, खूंद के रखो, लात मार के रखो साले को। रखे, रखे। ये दरोगा। काय रे? मालिक के नाक में चूना लग गे रे। अबे चूना चूना लग गया रे, अरे, चूना लग गया। मुंशी, ये कनकथा बाजार बेटा। जा बाबू, जा रे। का बा चूना लगे तब लगाओ लाल बा, लाल बा, लाल बा। लाल, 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 लाल। ये मौसी गुरगुरी। साला हमको कैसा लग रहा है? या मार पर मत जा बेटा, निकाल। हमको कैसा लग रहा है तुम लोग साला? चूना लगा रहे, चूना लगा रहे। हरामजादा है साला। घसेट रे बाबू, घसेट। हमको कैसा लगा? मालिक, पकड़े हो मालिक। लड़की से अलग रहने का, छोड़ने उनको। बिल्कुल। मालिक। अलग छोड़िए उनको, यहीं पे रखने का, उनको पकड़ के रखने इनको। ओला पकड़ रे, ओला अबे इनको पकड़ के रखने का। तुम लोग अरे ये ये ला पकड़, ये ला। ये ला। दोनों पकड़ के रखें इनको। हाँ, रखे मालिक। ये अपना बहना है, है ना? तुमको हमने एमए कराया। हाँ। और बीए कराया। कराया। है ना? इनके बाद तुझे लॉ कराया। हाँ भैया। लॉ करने के बाद तूने हमारे काल करने का प्रयास कर रहे ना, हमारे प्रति काल करने का प्रयास, और काल करने वाले को हमने लाल करते। ये दाई, ये दाई। ऐसा होता है क्या? खान दे, खान दे। मैं सागर से प्यार करता हूँ, सागर नहीं छोड़ सकूँ। तुम सागर से प्यार करने चली आई ना, दूध की दांत टूटी नहीं है और सागर से प्यार करने आया। प्यार करने आया। आओ मार। कौन सा राज खानदान के हैं। आओ मार। लोग हमारे नाम सुनकर डरते हैं। डरते हैं। और तुम अनाथ एक चोर चमार साथ प्यार करने जा रहे हो। बने मालिक लड़का बने। तुमको भी प्यार करने का हो तो ऐसे स्ट्रांग लड़के के साथ प्यार करने का होना था। साइड रहो इधर, इनको साइड में रखने का रे। ए रहा। वो साला हरामजादा कुत्ता को खड़े करो उनको। जी मालिक। अबे वो कुत्ते के बदमाश। हमारे साइड में रख दो, छोड़ दो। ये रहा, ये रहा, डीड़ी हो, डीड़ी हो। ठीक है, खड़े रह। तुम्हारा हिम्मत कैसे हुआ? हाँ? हमारे बहन के साथ तूने प्रेम जाल में फंसाने की। इनको छोड़ दो। जी मालिक, छोड़ दिया। कहीं नहीं जाएगा साला, कहाँ जाएगा? कहाँ जाएगा? कहाँ जाएगा मालिक? हम लोग बगल में है ना। और नहीं तो। तो? क्यों रे? हाँ? क्यों रे, कुछ बोलते क्यों नहीं? दादा ठाकुर। बोलो। प्यार करते हैं हम दादा ठाकुर। प्यार करते हो? बेटा, तुम्हारा दूध का दांत नहीं, प्यार करने चले जाओगे। प्यार करते हो साला। लड़का है मालिक। वो लड़की इनको भी प्यार चाहिए, प्यार करने चली आई गई। ठाकुर। बोलो। मर गए प्यार को मिटाने वाला ठाकुर। प्यार को मिटाने वाला? हम जैसे दादा ठाकुर प्यार को मिटाने वाला हम हैं। लइका है मालिक, माफ कर दे मालिक। माफ कर दे मालिक। तुम ही लोग साला उनको मैं पागल हट्टा थोड़े। तुमको ऐसे जगह ले जाकर सबक सिखाऊंगा, समझे क्या? जहाँ पानी की बूंद नहीं मिल पाएगी बेटा, समझे? नहीं मिले। तू साला, तेरा हिम्मत कैसा हो, खड़े हो? खड़े। Stand up. तो निकल आ अरे बेटा। घुस रे इनको। अरे लगाओ। ये पूरा मैं तो अबे इनको धरो। धरत हूँ मालिक, धरत हूँ। मैं तो इहिल मारत हूँ। अबे इनको धरो। इनको धरो। इनको लगाओ। पकड़ो, पकड़ो, मारो। ये दाई, ये दाई। अरे, सुन लो पहले। हाँ, मालिक। इनका साहस चल रहा है क्या पहले? बिल्कुल। पता लगाओ उनको। रे, रुक रे, रुक रे, रुक रे, रुक रे। ये ताई, मालिक। वाह। लइका गया। हिसाब हो गया इनका? हो गया, मालिक। हिसाब हो गया, साले कुत्ते को नाला में फेंक दो। फेंक दो। राम नाम सत्य है। ना रहेगी बांस। ना बजेगा बांसुरी। फेंक दो। चलो। चल रे, आज ले बेटा, जे है बने करे, ई पाके हो रे, मत जा रे। मालिक के बहिनी सन रोगहा, बेलवा कादर खान ए, सलमान खान ए कथों। ओ मुंशी। ओए मालिक। हम जैसे राज खानदान में दाग लगाने वाले का यही अंजाम होगा। यही अंजाम होता है मालिक। है कि नहीं? हाँ। अब तो हमारा पैर का कांटा निकल ही गया। निकल गया मालिक। अब एक काम ही करते हैं। हाँ, हाँ। वो क्या काम करते हैं? अरे खाएंगे, पिएंगे, ऐश करेंगे। खाएंगे, पिएंगे, ऐश करेंगे। करेंगे। है कि नहीं? ये दरोगा। ओए। ये हमर दादा ठाकुर के बहिनी यहाँ देला पलटा। ऐसे। ये ऐसे। इसका कामिंग चल रे बाबू। धन्यवाद। सुता। ऐसे। अरे वो, सो जा। अरे वो दरोगा। जी मालिक। तेरे पास बहुत दिमाग है बेटा। दिमाग लगाते हैं। दिमाग? हम मालिक के पास काम कर रहे हैं तो दिमाग। अरे, मालिक। चार कोर्रा। क्योंकि तुम्हारा दिमाग देखते हुए बिल्कुल मालिक। मैं तुझे 200 रुपया और इनाम दूंगा। बिल्कुल ठीक है मालिक। जी मालिक। क्योंकि हाँ। लड़का प्यार में मरा है, खत्म हो गया। है ना? जी मालिक जी। बहुत दिमाग लगा है। अरे बहुत तो अच्छा। अब हाँ। हम लोग खान पीने की तैयारी चलो। करते हैं, करते हैं। चलो, लाते हैं। चलो। ला रहे हैं मालिक। चलो। पौवा लाथन। मैं को एक ठो ना खसवा कुतरी मारत हूँ तुहाँ खाए बर। ले, ये मत मार के। अब एक झन बाँच गया, मालिक बन गए पौवा बा। अब मैं बाँचे हूँ। बेटा सागर, सागर बेटा, उठो। तुम्हें उस मकाम तक पहुंचना है। उठने का प्रयास करो बेटा सागर, प्रेम के जाल से निकल कर देखो, अपने आप को संभालो, उठो। उठो बेटा सागर, उठो। तुम्हारे इस परिवार में जो कहर टूटा है, ऐसे जलिंदों को तुम्हें तोड़ना है। बदनाम हो गया गोरी वो, तोर मया मा पगली। बदनाम हो गयो। बदनाम हो गयो गोरी वो, बदनाम हो गयो गोरी वो, तोर मया मा पगली बदनाम हो गयो, तोर मया मा पगली बदनाम हो गयो। ला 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 ला। बेटा सागर। हाँ भैया। अभी एक पोस्ट मास्टर आए रहिसे, जेन आपके घर के पता पूछत रहिसे। मोर घर के भैया? हाँ, तो आपके घर में कपाट लगे देखिस, तो साइड में आके पूछथे कि भैया, इकर घर के मन कहाँ गे हे? मैं बोलेंव कि का बात हे भैया? तो भी सागर के कोई लेटर आए हे भैया, ओला आप दे दो करके। मोर लेटर आए भैया? हाँ, तो मैं पढ़ के देखत रहेंव कि आपके कोई वैकेंसी में कोई फार्म डाले रहेव का? हाँ भैया, पढ़ाई करत करत डाले रहेंव मैं। हाँ, तो ओकरे आर्डर ए कहिके बतात रहिस वो। तो कागज ला आप ले जाओ और ये ले और देख लो भाई का हे, और आप नौकरी के बारे में हरे अइसे करके बतात रहिस वो। एला के भैया? हाँ। ये ह मोर पुलिस के नौकरी का हे भैया। बहुत बढ़िया भैया। हाँ भैया, अब काली ज्वाइन करना हे मोला नौकरी ला। जा सागर, अपन तैयारी कर। चालू हे तब तो जी। हाँ भैया। नाका के चोर ह भगावत हे, नाका के चोर ह भगावत हे, नाका के चोर ह भगावत हे। नाका के चोर ह भगावत हे, दौड़ो दौड़ो हवलदार। दौड़ो हवलदार, नाका के चोर ह। अरे यार, वो चोर कहाँ भागा? देखे क्या आप लोग? कोई देखे हो क्या? कौन सा चोर को बोल रहा हूँ? लइका चोर ल कथस का जी? लइका चोर नहीं, अरे वो चोरिया खेला है ना, हाँ। वहां का मछली को चोरी करके भाग रहा है, उसको खोज रहा हूँ। चलो आज भाग गया, आज तो भाग गया, लेकिन अब नहीं बचेगा। कितना दिन भागेगा? मेरा नाम है क्या? मेरा नाम हवलदार पी के घुंडे। और मेरा काम आधा पाव, एक पाव वाले को चालान, एक बोतल वाले को छूट, क्योंकि पहले सुन लो तब हंसना। वो एक पाव, आधा पाव वाले को छूट क्यों देता हूं, चालान क्यों करता हूं? क्योंकि वो थोड़ा सा पीते हैं लेकिन पंगा ज्यादा करते हैं। पीता कम है लेकिन पंगा ज्यादा करता है, हुल्लड़बाजी करता है, इसलिए उसको चालान करता हूं। और जो एक बाटल पीता है, वो बेचारा कस के पिया, आराम से नशा हुआ, कहीं गटर में पड़ा है, आराम से नशा उतरा कि चुपचाप अपना घर चला जाता है, इसलिए उसको छूट कर देता हूं, क्योंकि मेरा नाम हवलदार पी के घुंडे, अंग्रेजों के जमाने का हवलदार है। आइए, आपके गांव में कुछ चोरी हुआ है, उसका रिपोर्ट मेरे पास है, लेकिन उस रिपोर्ट को मैं बताने से पहले मेरा एक समस्या है। मेरा एक समस्या क्या है दोस्तों, क्योंकि मैं थाने में जब से आया हूं, इस इलाके के लोग ना रिपोर्ट लिखाने आते हैं, तो रिपोर्ट लिखाने के लिए आते हैं तो उसके साथ में मुर्गा, पौवा, मछली, ये सब लेके आते हैं। तो थोड़ा खाते पीते, खाते पीते थोड़ा सा पेट बड़ा हो गया, ये पेट हजम नहीं हो पा रहा है। तो इसका इलाज कराने के लिए मैं राजनांदगांव गया। अच्छा। राजनांदगांव गया बंगाली डॉक्टर के पास। वो बोलता है इसमें, इसका मैं चेक कराया तो बोलता है इसमें बिल्ली का बच्चा है, बोलता है। हाँ? मैं दंग रह गया। अरे यार, ये पेट में बिल्ली का बच्चा घुसा तो घुसा कैसे? कोई लाय रिहिस होही तेला सउघे खा दे रहे हो का जी? ऐ, क्या बात करता है? तो साइको खाता है क्या कोई? उसको काटता है, भूंजता है, उसके बाद डल्ला बनाता है, फिर खाता है। लेकिन वो बोलता है बिल्ली का बच्चा है। मैं बोला, साला ये ये डॉक्टर नहीं जानता। उसके बाद मैं सीधा गया कहाँ? मेडिकल कॉलेज पेंड्री। पेंड्री गया मेडिकल कॉलेज में, वहां के डॉक्टर को दिखाया, तो वो डॉक्टर चेक वेक किया ना, उसके बाद बोलता है, इसमें कुत्ते का बच्चा है, बोलता है। मैं बोला, साली, ये बिल्ली का बच्चा, कुत्ता का बच्चा, ये कहाँ से घुस गया, मेरा समझ में नहीं आ पाता। तो मैं इलाज कराते कराते थक गया। उसके बाद में मैं गया हरिद्वार बाबा रामदेव के पास। बाबा रामदेव के पास गया, बाबा रामदेव से मिला और बाबा रामदेव से मिला, मैं अपना समस्या बताया। बाबा रामदेव बोले, बेटा, मैं इसका इलाज बताता हूँ, बोले, तू रोज के जाना और रोज सुबह 5 बजे उठ के एक्सरसाइज, प्राणायाम, योगासन करना, ऐसे बोले। तो मैं बोले, चलो ठीक है बाबा जी, मैं बिल्कुल जाके करूंगा। तो मैं वो बताया है बाबा राम जी, उसका एक्सरसाइज करके बता रहा हूँ। बोलिए बाबा रामदेव की जय। तो बोला, क्या बोला? एक, दो, एक, दो, एक, दो। उसके बाद बोला, फिर ऐसे करना, ऐसे करना बेटा, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। ठीक हो गया। तो बाबा रामदेव का इलाज बहुत शर्तिया है। तो अब मत बता दिया, जिसका पेट बड़ा होगा ना, वो बाबा रामदेव का योग करना, प्राणायाम करना, सब ठीक हो जाएगा। अब मैं, रिपोर्ट मेरे पास आया है, मैं फाइल खोल के देखता हूँ। एक रिपोर्ट आया है बहुत, अरे यार, ये तो साला इतना दिन से रिपोर्ट लिखा हुआ है, इसका कोई ध्यान नहीं दे रहा है। इसका रिपोर्ट है क्या है, प्रमोद वैष्णव, इसका कुकरी चोरी हुआ है, अभी तक के इसको चोर को पता नहीं चला है साला। चलो खोजता हूं उसको। तो उस चोर को खोजना। तो हमारे साहब जी आ रहे हैं, जब तक के वो प्रमोद वैष्णव लाया था मेरे लिए इसको, इसको पीना बढ़िया आराम से, फिर ड्यूटी करना बोले, तो इसको पी लेता हूँ। पी के घुंडे रहना। क्या मस्त है यार, क्या जबरदस्त है। ओहो, अब नशा हो गया साला। क्या नशा हो गया साला। आहा। अब मैं देश हमर सोन के चिरैया, मोर भैया। चलो संगवारी हो, मेरा भी नौकरी लग गया और मेरा ड्यूटी यही नाथ गांव पे लगा है और आज मैं पहला दिन है मेरा ड्यूटी का, तो चल के थाने की ओर देखना चाहिए, हवलदार सही ड्यूटी कर रहा है कि नहीं। ओ, हवलदार तो ऐसा सो रहा है जैसे इसका बाप का घर हो। आवाज लगा के देखते हैं। हवलदार, ओ हवलदार। अरे कौन है रे? अभी मैं सो रहा हूँ, बाद में आना रिपोर्ट लिखाने के लिए, ठीक है? जाओ, अभी वापस जाओ। ओ हवलदार। अरे सर। अरे वाह, कब से हवलदार कर रहे हैं? सर, मैं तो 55 साल हो गया। तो हरामखोर, तेरे को सैल्यूट भी मारना नहीं आता ढंग से? जी सर। आधे घंटे से मैं यहाँ के देख रहा हूँ, मेरे लिए कुछ व्यवस्था व्यवस्था है? जी सर, व्यवस्था है सर। क्या व्यवस्था है ला? जी, जी, जी। ये लीजिए सर, ये प्रमोद वैष्णव लाया था। प्रमोद वैष्णव यही लाए? जी। ये व्यवस्था मांगे क्या सर? अरे, बैठने के लिए कुछ है कि नहीं? अच्छा, बैठने के लिए बोले सर। ठीक है, ठीक। कुछ भी, कुछ भी, कुछ भी। ओके, बैठिए सर, बैठिए। हवलदार। जी सर। एक बात बता बेटा, कहाँ तक की पढ़ाई की है? पांचवी। पांचवी? जी सर। और यहाँ पे नौकरी कितने दिन हो गए करते? 55 साल। तेरे को चेयर ढंग से लगाना नहीं आता? जी, जी, अच्छा, ऐसा, ठीक, ठीक, ओके सर। ठीक। हाँ, सुनाओ भाई। कैसा हवलदार से पाला पड़ गया यार? हाँ। ओ हवलदार, ये जी सर। तेरे लिए है या मेरे लिए? जी सर, आपके लिए। मेरे लिए है ना? बैठिए, बैठिए। बैठो कि मैं और जी सर, जी सर, बैठिए। देखो हवलदार। जी सर। मेरे साथ ड्यूटी करना है ना? जी सर। तो ढंग से करो बेटा। जी सर। वरना तेरा नौकरी खा जाऊंगा। जी सर। बीवी बच्चे रोड पे आ जाएंगे। जी सर। और साथ में तुम भी। तो आप लोग चावल दाल नहीं खाते सर? चावल दाल भी खाते हैं, मगर तेरा नौकरी भी खा जाऊंगा। जी सर। ठीक है? जी। तो हवलदार। जी सर। यहाँ पे कितने पेंडिंग केस है, लेके आओ, दिखाओ भला। पेंडिंग केस दिखा रहा हूँ सर, ये ज्यादा नहीं है सर, ये दो ठो है अभी, बाकी पूरा हल कर डाला मैं। तो बताओ ना। दो ठो है, ये प्रमोद वैष्णव का रिपोर्ट है सर। प्रमोद वैष्णव का रिपोर्ट है? हाँ, उसका कुकरी चोरी हुआ है। तो क्या हम लोग यहाँ फार्म डालेंगे भाई कुकरी का? नहीं, वो चोर को पकड़ना है सर। तो इतने दिन से क्या कर रहे हो? मैं 3 दिन से खोज रहा हूँ, चोर को नहीं मिल रहा है सर। दूसरे बताओ, वो कुकरी का छोड़ो। दूसरा है दादा ठाकुर, जो पूरा गरीबों को लूट रहा है सर। दादा ठाकुर? दादा ठाकुर बहुत खूंखार अपराधी। अच्छा। वो पूरा इलाका में पूरा लूट मार कर रहा है। तो हवलदार। जी सर। कितने दिन हो गए नौकरी करते हुए? मेरे को 55 साल हुआ है सर। दादा ठाकुर को पकड़ा क्यों नहीं? वो बहुत डर लगता है सर उससे। अच्छा, डर लगता है? बहुत खतरनाक है। ठीक है हवलदार। जी। कोई और इंस्पेक्टर था मेरे जगह में ना? जी सर। अब मैं आ गया हूँ, दादा ठाकुर को तो पकड़ के यूं ही लाऊंगा। ए ददरी। तो हवलदार। जी सर। उसका अड्डा वगैरह जानते हो कि नहीं? वो रहता है हवेली में। हवेली में रहता है ना? हवेली है उसका, रहता है। तो एक काम करो हवलदार। जी। पकड़ो हथकड़ी और चलो हवेली, घसीट के लाते हैं दादा ठाकुर को। ए ददरी, अतिक जगह, अतिक बड़े बड़े साहब ले मन नहीं पकड़ सकिस, पकड़ डारहूँ कथे दादा। अरे ओ हवलदार, चलो, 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 ठीक, ठीक, ओके, ओके। चलिए सर। अरे ओ मुंशी। अरे हाय रे मेरी मजबूरी, अरे हमको पीना हो गए जरूरी। हाँ। अरे पीने वाले खूब पियो, चाहे डौकी लइका बिक जावे। हाय हाय रे मजबूरी। मालिक। हाँ मालिक, ठीक है। ओ दरोगा। हाँ मालिक। हम लोग के लिए पूरा व्यवस्था। अरे व्यवस्था लाए कि नहीं? चाबे में घलो खाबे। अरे वो मुंशी। हाँ, बोले सरकार। अरे चबाने के लिए कुछ लाए कि नहीं? लाए, हाँ, दे। दे, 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 दे। चलो ठीक है। अरे तुरंत। क्या चीज है रे वो? ये है? ये झींगा, झींगा। झींगा है, झींगा। रात की देखो। जी मालिक। यदि कोई भी आदमी माइक आता है ना, आता है। बिल्कुल। तो काट कर फेंक ही देना साले को। बिल्कुल। फेंक देंगे। छोड़ने का नहीं। हाँ। चलो ढालो रे, लगाओ। हो गया। लो मालिक। फेंक, ढंग से भरो ना राजू भाई, अच्छे। डालो मालिक। हाँ, डालो। अरे क्या बहुत और अरे हमको पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। तेरी यादें भुलाने को, तेरी यादें भुलाने को, तेरी यादें भुलाने को, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मजा आ गया, बहुत मजा आ गया, बहुत मजा आ गया। फूसर फूसर के सब पी लिया। वो दरोगा, कोई कमी होगा बेटा, हाँ। और ले आएगा। है ना? हाँ। पीने में कोई सुस्ती नहीं। अरे जैसे पिया वैसे उलगा। ये बात। बहुत मजा आ गया। लेकिन कोई भी कुत्ता आ जाता है ना, साले को मार काट के फेंक ही देंगे। बहुत बदबू कर रहा है, लेकिन पीते हैं यार, दिवाली आ रहा है। अरे लक्ष्मी पूजा है यार आज। ऐसे में तो मजा आता है। मजा। पिया दे, पिया दे, पिया दे। अरे मोला ते दारू पिया दे, पिया दे, पिया दे, पिया दे। मोला ते दारू पिया दे। चाहे पौवा रहे, चाहे अतही रहे, चाहे पौवा रहे, चाहे हे, अंधेरा हे, मउहा के दारू पिया दे, पिया दे, पिया दे, पिया दे। अरे वो दरोगा, हमका, ओ दरोगा, हमको काय को पकड़ता है, पकड़ता है रे? हाँ। पुलिस, हाँ, पुलिस, पकड़ में आया बेटा। पुलिस। भागो, भागो। तू कहाँ भाग के जाएगा? पुलिस, आप, पुलिस, आप पियो, पियो, मौज करो, कितना गुलछर्रा उड़ा रहे हो। मेरे चंगुल से नहीं छूट सकता बेटा। बड़े बड़े मेछा वाला सब पर पड़े थे। आप पकड़ में आया। ये दरोगा। कितना गरीब लोगों को लूट लूट के खा रहे हो ना, हाँ। अब पता चलेगा, ठीक है? ये दरोगा। का रे? हमर मालिक ला कुकुर सखरी बांधत हे। या। दरोगा। साला ये ये तई, ये में मत मार। हाँ, मालिक, सरकारी क्वार्टर में कहाँ पड़थे? हाँ, चल मारे नहीं यार, करा चला थे। पुलिस साहब, दूसरा वाला। काय का हथकड़ी लगा रहा है भाई? क्या हथकड़ी लगा रहे हैं? दरोगा? पता नहीं है कितना बड़ा अपराध किए हो। ये तो आप कुकुर सखरी जी। क्या रे आज तुम लोग क्या कुकुर से कम हो क्या? ये दाई, हवा, हमर कुकुर ले कम है। क्या रे मुंशी? ये कुकुर सखरी का हथकड़ी लगा रहे रे? कुकुर सखरी मालिक। हमने कौन सा क्या किया? हमको हथकड़ी काहे को लगा रहे हैं? तेरा मालिक कोई कुत्ते से कम है क्या? मालिक, सरकार, ये हमर सरकार हे। हाँ। आप मन इंस्पेक्टर हो। ये दाई, तुम देखा बेल्ट आय रा। पुलिस, police, police. साहेब, एकर कहना ले, हमन अब पूरा जो भी करेन, एकरे नाम ले करेन। जो भी लिखे हो, कोई देव कर्जा बोड़ी में, एकरे नाम लिख दे और हम मार खा ले। मारे ना जी। चुप। गुरगुर। हाँ, इनको सबक सिखाइए सर। अरे ओ दादा ठाकुर। ये लोग पूरा गरीब लोगों को लूट लूट के 5000 का 50,000। नहीं, वो बात नहीं है दरोगा। 5 लाख। अरे वो बात नहीं है साहेब, हाँ, दरोगा। हाँ, तुम ही लोग के हो ना? अरे मालिक हुकुम जो बोलिस तो काम ल करेन। हाँ। ये हमर कहना नो। हाँ। ये बोलिस 5000 लेगी बेटा, ओमे एक सुन बढ़ा देना, 50,000 बनेगा, तुम्हारा भी पेट भरेगा, हमारा भी पेट। हम लिख दिए, हम डायरी देखात हन। दिखा, दिखा। देखात हन। बहुत पैसा है मालिक, ये में हावे साहब, ये दे। बहुत लोगों को लूट लूट के खाए हो ना, चलो जेल की चक्की पीसोगे ना, तब समझ आएगा बेटा। मैं अभी तक जाता लिखवा। अपना गुनाह कबूल करते हो कि नहीं? ओए साहब। अपना गुनाह कबूल है या नहीं? हमारा गुनाह, कौन सा गुनाह? हमने किसी का अपराध नहीं किया। अच्छा। किसी का मर्डर नहीं किया। हमको काहे को हथकड़ी लगा रहा है भाई? अरे देख रहा, एकर नाव ले खाम, एकर नमक ला खाए। अब पचारा पर गे एकर नमक, नमक तुरंत हो गया। जी सरकार। किसके कहने पे पूरा गुनाह किया, बताओ। ये दे। ये हरे मालिक। यही है ना? ये हरे, एकरे बदौलत अब बोलो दादा, काम कर क्या चीज? मेरा वतन। अरे क्या बके जा रहे, क्या है यही है बोल अरे हमन जब ले तोर काम में लगे हन मालिक, हाँ। तब ले जैसने बोले वैसने लिखत हन। तो हमारे काम आने भी दे और लिए है ना। 5000 के 50 लिखे, लिखे। ये जेल जाएगा ना तो तुम लोग भी तो जाओगे। चलो। ये दाई। चलो, चलो, चलो। साहब, हाँ। मोला छोड़ दे। मोर नान नान दाई ददा, बड़े बड़े लइका। तेरे को छोड़ूंगा। मेरे को? महूँ जाहूँ साहब। सबको जाना पड़ेगा। का करबे, गाँव सन में रम जाबो रे। हाँ। हाँ। चलो, कितना खाए हो ना, पूरा कपड़ा निकालो। हाँ? खोलो, खोलो। ये हम देखे कितना खाए हो, निकालो। तुंहर गाँव आके मोर बेइज्जती करात हो। मोर कपड़ा तल निकाले ल करते। अरे, खोलता है कि नहीं खोलता है? खोला तो, खोला तो पूरा दादा। खोल। खोला। ये क्या है? ये पूरा गरीबों को लूट लूट के ये। रुक ना, मैं खोला तो। खोल। क्या पूरा माल, ये पूरा, ये क्या है? माल दबा के रखा है पूरा। गरीबों को लूट लूट के खा रहे हो। चलो, चलो अब जेल में चलो। पूरा खोल। चलो। पकड़ हवलदार। अरे ओ दादा ठाकुर। बोले पुलिस साहब। अब तो तेरा ना उम्र कैद या तो फांसी होना तय है बेटा। मैं तो कह रहा हूँ पुलिस साहब। तो तुम्हारी कोई आखिरी ख्वाहिश हो? हमारा ख्वाहिश तो हम ख्वाहिश पूरा करना ही पड़ेगा आपको तो। ठीक है, हमारा कौन सा जुर्म है कि हम ये हथकड़ी लगा रहे हैं यार? ए दादा ठाकुर, बोलिए। गरीबों को लूट लूट के खाए हो और कौन सा जुर्म किए हैं बोलते हो? कौन कहता है? धारा 420 के तहत तुमको अंदर करेंगे हम। ऐसे कैसा हो सकता है? हमारा कोई गवाह नहीं, सबूत नहीं है, तो कैसा हथकड़ी ओ दादा ठाकुर। बोलिए। और कितने लोगों को बंधक बना के रखे हो? बंधक भाई, कहाँ रखे हो? छुड़वा के लाओ उसको। तुरंत लाओ। अच्छा, ये इनके बारे में मुझसे जानेगा। जितने लोगों को बंधक बना के रखे हो, तुरंत बुलाओ। कारागार में रखे हो साहब, कारागार में बंद कर रखे हो। जा रहा हूँ, जा रहा हूँ। ला डारे साहब। आ गे। आ गे साहब। नमस्कार साहब। हाँ, यही लोग हैं साहब, हमारा पैसा नहीं जमा किए, इसलिए हमको अपने घर में रखे थे लोग। तो ठीक है दादा ठाकुर। इन मासूम लोगों को बंधक बना के रखे हो ना? हाँ साहब, हाँ साहब। हाँ। हमारा पैसा नहीं पटाया ना लोग। पैसा नहीं पटाया इसलिए। कितना पैसा है तेरा? हमारा पैसा कम से कम 50,000 था। इसलिए गरीब लोगों को लूट लूट के खा रहे हो, ठीक है? 5 का 50 बना रहे हो। अब उनका मुंशी का काम है भाई। हमार काम ना सरकार, हमार मालिक बोलिस, वो काम ला करन ते मोला बंधक बनाए। हमार कोई गलती नहीं सरकार, मैं बाप तइसने करेन न तइसने करेन। ए ओ हवलदार। जी। ये तो मेरा माँ और बाबूजी है। ऐसे क्या? लगता है मुझे पहचान नहीं पा रहा है। अच्छा, पहचान बताइए सर। ये दरोगा। ओए। माँ। बेटा, अब तोर जाए के बाद हमर का हाल होगे बेटा? मैं तोला सागर के नहीं पहचानत बेटा। करे गुरगुरी, जनवा दे बने करे। या साहब के दाई हे, हमर तो नहीं हे ठिकाना। बेटा। ए दरोगा। खुशी रह बेटा। मने हमर नहीं हे ठिकाना। ठिकाना नहीं हे। हमर गरीबिन के बेटी बेटा पुलिस बन गे। पुलिस बन गे। हाँ। हमला त कस के गोहगोह ले फूलत ले मारी। मारी। तुमला कुटकुट्टा मारबो अभी, काबर कि साहब के माँ बाप ला, ओकर बहन ला अंदर करके रखे रहे हो। साहब। हमला छोड़ देते। ये कहाँ है मेरा? सागर बेटा। तोला तो ना। ये दाई, ये दाई, मैं तोर पाँव परों साहब। मत मार दादा। ये में सही गोली निकलथे? नहीं साहब। फालतू खिलौना समझ रहे हो क्या? सरकारी वाला हे, जानथों। अभी चला दूंगा ना। नहीं साहब, मोर दाई के लइका मर जाही साहब। सागर बेटा। हाँ माँ। आज तोर पढ़ाई के नाम लेके मैं पैसा मांगे बर पहली बार इकर मन कर दादा ठाकुर कर गे रहेंव बेटा। हाँ माँ। आज मैं सरपंच के लात पैसा लाम, मोला एक दिन बर परेशान नहीं करिसे। अब ये दादा ठाकुर मूरख, ये मोला इतना परेशान करे, तोर छोटे बहिन ला आज नाना प्रकार के गति गति करे। आ ये कुत्ता मन ला ये दाई, हमला कुकुर कथे, कुत्ता कथे। फांसी के तख्ता में चढ़ा। माँ, ओकर चिंता मत मोर प्राण कर। फांसी के सजा ही होही माँ। एला अभी घसीट के कोर्ट ले जाबो। अरे ओ दादा ठाकुर। बोले सर। तेरा कोई आखिरी फैसला है तो बोल दे। हाँ सर, मेरा आखिरी ख्वाहिश तो है ही है, क्योंकि मैं अपने आप में अकेला हूँ और मेरे साथ बहन है ना, तो मैं तो अपने आप को कानून के हवालात करने में तैयार हूँ, लेकिन मेरा एक बहन है सर, यदि मेरा बहन को आप अपने हाथ लगा लेते तो बहुत अच्छा होता सर, क्योंकि पढ़ा लिखा लड़की है वो। ओ दादा ठाकुर। बोले सर। मैं ये नहीं कर सकता, जब तक अगर मेरे माँ बाप की इच्छा नहीं होगा ना, तब तक मैं तुम्हारे बहन से शादी नहीं कर सकता। देखो, देखो सर, ये मेरा बहना अकेली हो जाएगी ना, इसलिए अपना बहना का हाथ ले लेते तो बहुत अच्छा होता सर। मैं अपने आप को कानून का हवाला करने को तैयार हूँ सर। ए अन्याय हे साहब, शादी नहीं हो सके साहब, ए ह बिल्कुल अन्याय हे साहब। ए डोकरा, बेकार आते हैं, फोकट मिलत हे, तेला छोड़त हे। अउ हमला कति राप ले पोटार लेथे रे। जा, डौकी। तुंहर सरी झोलटू रही ते मन आप नहीं। मूरख हो। मैं पाँव परौं दाई। हाँ। ये डोकरी गरी सुनथों, मोर पेट के खाना पच जथे। काय प्रतिमा? तुमन बोलत हो सियान। हाँ प्रतिमा। लेकिन तुंहर आज दुख ला देख के बोलत हो। हाँ प्रतिमा। लेकिन बेटा के आज स्वागत करे के बात हे सागर के बाबू। का बात हे? एमे हाँ। एक कमीना के कसूर हे, ओकर बहन के कसूर नहीं हे। ये शादी ल होन देव सियान। अइसे तोर विचार हे? हाँ। तोर विचार हे त मोरो विचार होत हे। ठीक हे, मोर डहर ले मंजूर हे। तो दादा ठाकुर, हाँ, बोलो। आपकी बहन को यहाँ पेश बुला लेते हैं। मेलावा सरकार। अरे, मुंशी बुला के लाने का। ये कहाँ से रे घुरघुरी? तोर नाव ले हमन पेराथन। यार, जार सीत में हमर कपड़ा उतारत हे। आ ना वो। अरे वो गंगा। ओए, बलात हों। अरे ओ गंगा बहना। ओए मालिक। बुलाने का। जावत हों। ए टूरी, ये गौकी कोई तरिया पार के लोटा धर के तइसे लागथे। आ ना वो। गौ कर काम मुटकत मुटकत देते तइसे लागत हे। आ ना ठेठाही। जल्दी आ ना। आवत, आवत। आवत। आ। दादा ठाकुर। आवत मालिक। आज मैं तोला कतना नारी परानी के समझाएंव दादा ठाकुर, लेकिन मोर एक बात नहीं सुने। हम सुने बात है, बाकी हमारा मुंशी बड़ा कड़क है ना भाई। ए ओरसक छाँव एक बरोबर नहीं रहे दादा ठाकुर। आज समझ अतका तो बदल गया बात। ठीक है, हम तो स्वीकार कर रहे हैं। ये ढाना। का कहाथे मालिक हा? एला जानथस वो साहब ला? हैं? नहीं जानत? ये तोर संग शादी करे ल कहाथे साहब, हमर मालिक हा। बहना गंगा। वो दे। खुश रहो बहना। यहाँ करा, ये करा, ये करा। वादा कर रही है गंगा। हाँ। मैं अपने आप को कानून के हवाले करने में तैयार हूँ, लेकिन तुम्हारे अकेले देखते हुए मैं साथ बड़े साहब के साथ। जानथस? वो आप नहीं करत। चला, हम दोनों के भगाथन उड़रिया। नहीं साहब, ओकरे सन, ओकरे सन का। वही है गंगा, जिससे तू प्यार कर रही थी, वही लड़का है, वही है वो आज। या, मुंशी, आ ना रे। ये नहीं का तो फिर हो गया। दरोगा, ते में कोरा खात रहे रे। हथुरे, रोगहा लुलसुर लुलसुर बच्छाथे गौ के। इकर मन के सवाल नहीं पूरे हे। ये शादी ला होन दे, तने लेके ना कुआं में ढकेलबे। हाँ। हाँ, इकर मन के दोनों में धनिया बोल। मोर नान नान डइकी लइका, बड़े बड़े लोग। काय रे? ये माई लोगन के एकर गुस्सा नहीं उतरे हे। पर दादा। ठीक है सर, आप बताए थे कि प्यार की जीत होता है, वास्तव में प्यार की जीत होता है सर। हाँ दादा ठाकुर। अपने आप हम हवाले करने जा रहे हैं, शादी तैयार कीजिए। अरे दरोगा। ओए मालिक। और मुंशी। हाँ। गंगे का और साहब के साथ शादी की तैयारी कीजिए। ये मालिक। बोलो। मैं ऐसा कहाथों। हाँ, बोलो, बोलो। अब एकर शादी एकर सन करत हन। हाँ। ये दे टूरी फोकट होत हे। ये हवलदार सन कर देथन। का कहाथों मालिक? अगर उनको राजी है तो हम भी उनको भी तैयार कर देंगे। नहीं, कर देथन मालिक। ठीक है। काबर ये फोकट एकरा से बूढ़ा जी। अब हम तो जो भी तो रहा बात। अरे, चुप रह। थोड़ा जल्दी करने के लिए। हाँ। अगर हार वार ले आओ। हाँ। ए नोनी, एल हार ला धर, ए साहब के गला म डार, साहब, एल ते धर, ए ले। तोर बहानी बेटी, का करब, मैं बाजार ले गे लाने हों। मोला ठाक गांठ ला जोड़ लेबो। अरे महाराज तो नहीं आ पाए, महाराज कोई काम कर सकते हैं? आज हमर हावे साहब, हाँ, तो परथे ही है। चले। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम भगवान। मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। बोले सरस्वती मैया की जय। ए, हवलदार साहब, हार नहीं हे, बड़ महंगा हे, ले नहीं हों। पैसा कमा, पुलिस नहीं, कहीं सामान ले ले। ए टूरी गला म डाल ले। नहीं चलेगा साहब। अरे बढ़िया साहब, ये दे, ये ला खांद में रखो, जुगा जोड़ी बने रहा। ये रहा, ऐसे, ये दे। कति सुघर लागिस हे। ए साहब के जोड़ी ओकर सन जमी, हवलदार के एकर सन जमी। नाटक के माध्यम से हम संदेश देना चाहथन कि हमर छत्तीसगढ़िया जेन पढ़े लिखे नहीं हे, खास करके घर में रहवइया महिला मन ला सचेत करत हन कि ये बाहर के अवइया मन से थोड़े से सावधान रहे के प्रयास करो। आज भी आथे हमर छत्तीसगढ़ में बाहर के विदेशी आदमी, जेन लूट खसोट करके चले जाथे। सावधान होना है, चुंगल में फंसना नहीं है। अब ये मन फंसी ते फंसी, हर कोई तरह फंस। हाँ, लेकिन बोले भारत माता की जय। बैरी बैरी मन मितानी होगे। बैरी बैरी मन मितानी होगे।